सिंध में जेकॾहिं कंहिं ॿार खे महांगे इलाज जी ज़रूरत पवे त केतिरनि ई ख़ानदाननि लाइ इहो हिकु वॾो इम्तिहान बणिजी वेंदो आहे। पर हाणे अहिड़ी उमेद जो नालो आहे सिंध इंस्टीट्यूट ऑफ चाइल्ड हेल्थ एंड न्यू नेटालॉजी, जेको हज़ारे ॿारनि खे मुकमल तौरु मुफ़्त ऐं मयारी इलाज फ़राहम करे रहियो आहे। हीउ इदारो सिंध असेंबली जे क़ानून तहत क़ाइमु कयो वियो, जंहिंजो मक़सदु इहो आहे त कंहिं बि ॿार जी ज़िंदगी सिर्फ़ माली तकलीफ़ सबबु ख़तरे में न पवे। इदारे में नवनि ॼावल ॿारनि लाइ एजेंसी, ICU, जदीद लेबॉरेटरियूं, एक्सरे, अल्ट्रासाउंड, CT स्कैन ऐं MRI समेत तशख़ीस जूं जदीद सहूलियतूं मौजूदु आहिनि। हिते ॿारनि जी दिलि, दिमाग़, फेफड़नि, कैंसर, हार्मोन्स ऐं ॿियनि पेचीदा बीमारियुनि जा माहिर डॉक्टर पिणु ख़िदमतूं सरअंजाम ॾेई रहिया आहिनि, जॾहिं त इलाज, टेस्टूं ऐं दाख़िल थियण जूं सहूलियतूं बिना कंहिं फीस जे ॾिनियूं पियूं वञनि। कराची जे कोरंगी में क़ाइमु मरकज़ी इस्पताल सां गॾु हीउ इदारो सिंध जे ॿियनि शहरनि ॾांहुं बि पंहिंजूं ख़िदमतूं वधाए रहियो आहे, जीअं वधीक ख़ानदाननि खे पंहिंजे शहरनि जे वेझो बहितरीन तिबी सहूलियतूं मिली सघनि। सिंध इंस्टीट्यूट ऑफ चाइल्ड हेल्थ एंड न्यू नेटालॉजी सिर्फ़ हिकु इस्पताल न आहे, पर उहो हज़ारे वालिदैन लाइ उमीद, एतमाद ऐं ज़िंदगीअ जूं नओं पैगाम बणिजी चुको आहे। जिते सिहत जूं सहूलियतूं अञा बि केतिरनि ई इलाइक़नि में हिकु वॾो चैलेंज आहिनि, उते अहिड़ा इदारा साबित कनि था त मज़बूत इरादे, जदीद सहूलियतुनि ऐं माहिर टीम सां ॿारनि जी ज़िंदगियुनि में हक़ीक़ी तब्दीली आणे सघिजे थी। इहो ई सबबु आहे जो सिंध इंस्टीट्यूट ऑफ चाइल्ड हेल्थ एंड न्यू नेटालॉजी अॼु सिंध में ॿारनि जी सिहत जे शोबे में हिकु अहम ऐं मिसाली इदारे तौरु पंहिंजी सुञाणप ठाहे रहियो आहे।